आज्ञा ये पिलाटी को जानी ये हूँ मोर सांग बयस मात्र 16 वर्ष मंटू यार ना पिलाटी मात्र 16 वर्ष बयस निशा सेवन कहीं कर जानी आसतु मु कहूँ मंटू भारी भल पिलाटीए बहुत भल ड्राइंग भी बनाए ड्राइंग तार पैशन कहले चले आज्ञा कथाटा कौन जानिले आम मंटूर ड्राइंग करने कथाटा ता पेरेंट्स को भल लगुनि अर्थात ता पेरेंट्स ता पैशन को नहीं ताको सपोर्ट करूना आउ ता घर लोक आशा करती जे पिला आमर टॉपर हबो बंधु माने थरे मंटूर टाइम टेबल पर नजर पकाइले सकाळ 6टारू 7टा अधे मैथ 7टा अधेरू 8टा अधे फिजिक्स 10टारू घंटे कॉलेज पुणी 2टारू 4टा बायोलॉजी 5टारू 6टा केमिस्ट्री आहरी 6टा अधेरू 8टा कंप्यूटर बिचरा सतरे घांटी हो जाउछे भितरे आउ जदि भी टिके समय पाए मंटू आसुन पढ़ू जिते देखे खाली मोबाइल लगी रही टीन एज आज्ञा बापा माँ कथा गुड़िक भारी कड़ा लगे आम मंटू से केमिति बाद पड़ीज से ही रागरे से बहुत कथा भावे जोटा को आमे ओभर थिंकिंग बोली कहू मंटू तार पाठ पढ़ा जोगो से तार हॉबी को क्यारी करि पारुनी आउ एई सब डिप्रेशन रे रहिबा जोगो से पाठ मध्य पढ़ी पारुनी कौन करबा आउ ता मन को जोटा आसुची सेटा करूची ताको मते ही बुझेबा को हेबा अरे निशा सेवन केते मारात्मक जानिछु थरे जदि अभ्यास हो गला ना बाहरी पारिबुनी भीतर एही बयस रे एमिति अनेक भावना मन को आसे आमको ही ठीक करने को हम जे कोटा ठीक कोटा भूल महाभारत अर्जुन कथा जानिछु से भी तो भली डिप्रेशन रे रहउथले किंतु स्वयं श्रीकृष्ण तांको बाट देखैथिले जीवन बाटटा एत सहज नुहे अपेक्षा कर सब ठीक हो टीनेजर्स
12ରୁ 19 ବର୍ଷର ପିଲାମାନେ ଯାହାର ମନର କଥା ବା ଫିଲିଂସକୁ ତାର ଘର ଲୋକ ଓ ସାଙ୍ଗମାନେ ସହଜରେ ଅଣଦେଖା କରିଦିଅନ୍ତି। କୈଶୋର ଅବସ୍ଥା ଏକ ଏମିତି ଅବସ୍ଥା ଯେଉଁଥିରେ କି ପିଲାର ମେଣ୍ଟାଲି, ଫିଜିକାଲି, ଇମୋସନାଲି ବହୁତ ପରିବର୍ତ୍ତନ ମାନ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ। ଏହି ବୟସରେ ନା ପିଲାମାନେ ନୂଆ ନୂଆ କିଛି ଜାଣିବାର ଅଭିଳାଷରେ ଥାନ୍ତି। ଏହି ବୟସରେ ପିଲାମାନେ ଭଲ ବି ଟ୍ରାଏ କରନ୍ତି, ମନ୍ଦ ବି ଟ୍ରାଏ କରନ୍ତି। ଭଲକୁ ଟ୍ରାଏ କରି ପିଲାମାନେ ବହୁତ ଉନ୍ନତି କରନ୍ତି ଏବଂ ମନ୍ଦକୁ ନିଜର ଅଭ୍ୟାସ କରି ପିଲାମାନେ ନିଜର ଗୋଲ୍ଡେନ୍ ପିରିୟଡ଼ଟାକୁ ହଜେଇ ଦିଅନ୍ତି। ଏହି ବୟସଟା ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ। ପେରେଣ୍ଟସ୍ ଏବଂ ସୋସାଇଟି ପିଲାଟାକୁ ବୁଝିବା ନିହାତି ଦରକାର। ବାପା ମା ଥରେ ବୁଝନ୍ତୁ ପିଲାଟି କ'ଣ ଚାହୁଁଛି, ତାକୁ ଟିକେ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ବି ଖରାପ ବାଟରେ ଯାଉଛି ତାକୁ ବିରୋଧ କରନ୍ତୁ। ତାର ପାଠପଢ଼ା ସହ ହବିକୁ ମଧ୍ୟ କ୍ୟାରି କରିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। Dear state government, we are requesting you through this video to change our education system. Since childhood, whatever the student is interested, that subject should be taught from school time. As a result of which, there will be no such person in Odisha who will be unemployed, and we will see a big change in our economy of Odisha.